प्यारा दोस्तों अस्सलाम वालेकुम। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जीअं त सॼी दुनिया में जेको आहे कोरोना वायरस जेको आहे फैलिजी चुको आहे ऐं इंसानु जेको आहे तमामु मुश्किल में आहे। अलाह साईं खां दुआ घुरो त अलाह पाक असांखे इन मूज़ी मर्ज़ मां जान छॾाए इन खे जेको आहे नेस्तो नाबूद करे ऐं तबाह थिए। अलाह कंदो, अलाह जो हबीब कंदो त असां जेकॾहिं दुआऊं घुरंदासीं त जेको आहे सो रिज़ल्ट नतीजो ईंदो। मां तव्हांखे अॼु हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त असांजे हाणे पाकिस्तान में ख़ासि तौर ते सिंध में जेके आहिनि से तमामु घणा केसिस ज़ाहिर थियणु शुरू थिया आहिनि। सो साईं कोरोना वायरस ते त सॼी दुनिया कोन थी करे सघे। हाणे सिंध असांखे जंहिं वटि जेको आहे एस्प्रो जी गोरी ऐं जेको आहे पैरासिटामोल जी गोरी जेको आहे सो नथी लभे। इवन तव्हां जेको आहे सिविल हॉस्पिटल मां त इन ते तव्हां कीअं इहो कंट्रोल करे सघंदा। इहा जेका हेॾी वॾी बीमारी आहे ऐं उहो अॼु ॿुधण में आयो आहे त जेके कोयटा तफ्तान वारी बॉर्डर ते जेके माण्हू विया रहिया उहे जेके आहिनि से वीचारा 15 ॾींहं उते रही खेमनि में ऐं क्वारंटाइन त थी न उन्हनि जी, ऐं जॾहिं उहे सखर पहुता आहिनि त उन्हनि जो जेको आहे सो पॉज़िटिव अची वियो आहे रिज़ल्ट। त असांजी जेको आहे सो हुकूमत, मां हाणे आयो हुउमि जॾहिं सिंध में त असां जेको आहे सॼो पाणी ज़हरीलो करे छॾियो आहे। त असां वरी जेको आहे सो कोरोना वायरस ते जेको आहे सो अचे जेको आहे सो इनखे जेको आहे सो कंबेट कंदासीं, इनखे मुंहुं कंदासीं। न, इहो कॾहिं बि न थी सघे। अॼु मां तव्हांखे हिकिड़ी शिरकाईंदड़ जेका आहे कोरोना वायरस खां बि वधीक जेका बीमारी आहे जेका सिंध में मां ॾिसी आयो आहियां, ऐं मां जेको आहे इन खां अॻु में वीडियो बि हिकिड़ी अपलोड कई हुअमि जंहिंमें चयो हुअमि त सिंध जो जेको गंदनि नालनि जो पाणी आहे उहो वाहन में थो वहे, ऐं उहो वाहन वारो पाणी जेको आहे सो वरी जेको आहे ज़मीनुनि में थो वञे। ज़मीनुनि में जेके फसल था थियनि सभु ज़हरीला, ऐं हींअर उहो उनजो नतीजो ज़ाहिर थी रहियो आहे। सुबुह मां हिकिड़ी रिपोर्ट ॾिठी जेका धरती टीवीअ ते, जंहिंमें जेको आहे सो हुननि हाला जो ॻोठु आहे हिकिड़ो हमज़ो लगारी ऐं ज़िलो मटियारी आहे, उन में उन्हनि ॿुधायो त उते एतिरो त पाणी ख़राबु आहे। ऐं उन्हनि ॿुधायो त इहो 10-12 सालनि में जे अंदरि जेको आहे पाणी ख़राबु थियो आहे। ऐं इहो पीपल्स पार्टीअ जे आला अमलदारनि खे असां चई चुका आहियूं। असांजो भाई मखदूम साहिबु जेको आहे जेको हाणे मखदूम तालिबुल मौला जी गादीअ ते वेठो आहे, उहो जेको आहे असांजो MNA आहे ऐं MPA आहे, पर जेको आहे सो असांजी कोई नथो ॿुधे। ऐं असां जेको आहे वॾो तकलीफ़ में आया आहियूं। उतां जे माण्हुनि खे तव्हांखे शिरकाईंदड़ हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त उतां जो हर माण्हू जेको आहे किडनी प्रॉब्लम में आहे। उन्हनि जा गुर्दा वीचारनि जा फेल आहिनि, ऐं उहे लगारनि जा ॻोठ आहिनि, ऐं उहे जेके आहिनि सो उन्हनि जा लगारनि जा ॻोठनि जा ॻोठ जेके आहिनि से तबाहीअ में आहिनि। ऐं कराचीअ में वीचारा जेको आहे सो इस्पतालुनि में धिका खाईंदा था रहनि। कोई बहरहाल 4-5 महीननि खां पोइ एक्सपायर थी था वञनि। नौजवान छोकिरियूं, नौजवान ॿार, ऐं जेको आहे सो उन्हनि खां पोइ उन्हनि वीचारनि हिकिड़े हमराह त जेको आहे सो पंहिंजे धीउ खे गुर्दो ॾिनो त जेको आहे सो उहा जेको हाणे केतिरा पंहिंजा गुर्दा कढाईंदा केतिरा। ऐं उन्हनि जो चवणु इहो आहे त हिते जेको आहे सॼो पाणी जेको आहे खारो आहे। सॼो पाणी 10-12 सालनि में जेको आहे खारो थी वियो आहे। ऐं अॼु जे दौर में जॾहिं ही जेके आहिनि से साइंस वञे अलाए केतिरी तरक़ी कई आहे, उन्हनि खे हे को मां थर जी ॻाल्हि नथो कयां, हे मां डिस्ट्रिक्ट मटियारी जी ॻाल्हि थो कयां। अॼु जे दौर में उहे 3-4 किलोमीटर परे वञी जेको आहे उहे पाणी खणी था अचनि। त उतां जो UC उतां जा जेके वीचारा हेठां मेंबर आहिनि, को लगारी आहे, को केरु आहे, केरु आहे, वरी मथे जेको UC चेयरमैन आहे उहे जेको आहे सो सैयद आहे। हाणे उतां जो UC चेयरमैन हिकिड़ो सैयद मोहम्मद अली शाह, हुनजे ऑफिस में जॾहिं असां ॾिठोसीं त मिनरल वाटर जी जेका आहे वॾी जेका आहे बोतल पई हुजे, ऐं उनजे भरिसां जेको आहे सो फ्रिज बि पई हुजे। त उहे पाण जेके आहिनि से मिनरल वाटर था पीअनि, पर आम माण्हू जो पाणी जेको आहे ख़ुदा जो कसम आहे ईअं आहे ॼण त जेको आहे सो गंदो। सो सिंध जा माण्हू होशियारु थियो
अलाह खे मञो हे छा आहे असां जेको आहे जिए भुटो भुटो इहो भुटे मां कॾहिं जान छॾाईंदो कॾहिं कर्ज़ु लहंदो हाणे त कर्ज़ु लहणु खपे हर कंहिंखे 20 शुगर मिलूं थी वियूं आहिनि हर कंहिंखे जेको आहे सो वॾियूं वॾियूं ज़मीनूं हथु अची वियूं आहिनि वसाणनि जेको आहे सॼो ज़िलो ख़ैरपुर ख़रीद करे छॾियो आहे त जेको आहे ख़ुर्शी शाह सॼो सखर त ज़रदारी नवाब शाह जेको आहे सो सॼी ऐं माण्हुनि जी सिहत ख़ुदा जो कसम आहे जेको आहे सो सफ़ा जेको आहे ख़तमु थी वई आहे ऐं हे जेके मुंहिंजा दोस्त के मूंसां जेको आहे सो मुतफ़िक़ न हूंदा आहिनि उहे चवंदा आहिनि त न तूं ग़लति थो ॻाल्हाए पर मां एॾो सही थो ॻाल्हायां जो तव्हां जेको आहे सो मुंहिंजे अंदर में जेके आहिनि से भाइयूं आहिनि ऐं जेके आहिनि से इहे ख़ुदारा हर को पंहिंजे UC चेयरमैन खे ऐं यूनियन काउंसिल जे चेयरमैन खे चवे त बाबा असांखे जेको आहे सो साफ़ु पाणी मुहैया कयो वञे एहतजाज कयो न त जेको आहे सो हीअ ईअं सिर्फ़ु तव्हांजे मथां हुकूमत करणु आया आहिनि हीअ जमहूरियत न आहे ख़ुदा जो कसम आहे हीअ जमहूरियत न आहे हीअ जेको आहे ज़ुल्म आहे वॾो तंहिंजे करे मां तव्हां सभिनी खे चवंदुसि त ख़ुदारा जाॻो कोरोना वायरस त अलाह जी तरफ़ां हिकिड़ी आई आहे आफ़त उनखे त हे मुंहुं न ॾेई सघंदा पर जेका असांजे हिननि जे इंतिज़ामी नाअहलीअ जे करे जेके बीमारियूं पैदा थियनि थियूं उहे न इस्पतालनि में दवाऊं आहिनि न जेको आहे सो को डॉक्टर आहिनि न जेको आहे सो माण्हुनि खे को रोज़गारु आहे जेको आहे सो बाक़ी पाण जेको आहे सो हे वॾा जेको आहे सो हो बहितरीनु जेको आहे एयर कंडीशन में था गुज़ारनि उमेद त हीउ मैसेज तव्हां वधीक शेयर कंदा ऐं इनखे जेको आहे सो अॻिते फॉरवर्ड कंदा त जीअं असांजे हर सिंधीअ खे इहा ख़बर पए त असां कहिड़ी हालत आहे चङो भाऊ अलाह हाफ़िज़ सदाईं गॾु ख़ुदा हाफ़िज़